मिले माँ, भिक्षा मिले। दाई, मैं ओकर अंगना, ओकर डेहरी मांगत खावत आवत हूँ दाई, मांगत खावत आवत हूँ। अच्छा दाई, कोन ठाकुर पारा डहन आवाज लगत हे? पता लगा के आथंव गौकी। हे माँ, भीख दे दे माँ। अये सूरदास, अये रे। माँ। आई, आ बेटा, अरे मैं तोर गजब दिन के रस्ता जोहत हों गा। हे माँ। तोर बाट जोहत रे चंडाल गड़ेला नहीं तो। अये चंदा घटा ना, ना, सो, सो जा, सो, सो। आई वो भारी ना झपा दे रे। दोबड़ा भारी ना नहीं जाए का वो। यति आ, यति आ, यति, यति। आई, आना ना गा। आई भारी हवे रे, अउ बकरी हवे, बकरी में निंग जाबे घलो दोबला। हे माँ। सुनत हस गा? हाँ, मैं गजब जान के तोर रस्ता जोहत हों, तोर बाट जोहत हों बेटा। कतक झन हे सूरदास हा, नी दिखत हे, बड़ दिन होगे कहिके। या गली ढहोल डहन ले घूमत घूमत आवत हों माँ। कते डहन ले? या सरपंच घर डहन ले घूमत घूमत आत हों, कोनो कोई घर में बासी पेज नहीं दिस माँ। अई त कोई मन खाए पिए बर दिस, नहीं दिस गा? नी दिस माँ, पूरा गली ला घूमत घूमत पूरा गांव ला घूम गेंव माँ। ये दाई, पेट आरुग पोची होगे वो, आरुग लटक गे बहिनी, एकर पेट ह गौकी। चल बेटा, मोर घर ना, मार ताते तात दार भात मुनगा बरी रांधे, मार तोर खाए बर दूहूं। हव माँ। ले चल। तोरे सुरता करत आवत हों माँ कि चंदा दीदी को कोई खाए बर दे दिही माँ। हाँ। सुनत हस गा? हाँ, माँ। तैं मोर अंगना में रोज के आत रहेस, मोर से जइसे बने धान चाउर पैसा कौड़ी सब चीज देत रहेंव। हाँ, माँ। आज मैं तोला अइसे चिन्हा दूं, तोर जीवन सुधर जाही, तोला जिंदगी भर साथ दिही रे चंडाल। तोर घर ले कभू दुच्छा नइ गे हों माँ। धरबे ना? हाँ, माँ। अई मैं दान दूं तेला धरबे कि नहीं धरस कथों गा? कभू तोर बात ला टाले हों माँ? हाँ। नहीं टाले हों माँ, ते जे देहे तेन ला मैं धर के ले गे हों माँ। हाँ, हाँ। पेट भर खा के गे हों माँ। हाँ ले बेटा, इकर खड़े रह दे, दे ला उठी दे, दे दे कटोरा ला। मैं लानत हों, इकर खड़े रह चुप्पे चाप। हाँ माँ। एती ओती मत रेंग मैं। नी रेंगों माँ, नी रेंगों माँ, नी रेंगों। चलो। हेलो। ना तोर मुर्दा रे का होता है मुखड़ा। और नाश्ता कराते। रोग रोग डरवात हे कोढ़नी। संगर मगर भैंसा नंगर के मार दिखत हे, आड़ी के काड़ी के। मुंह आगी लगे अगर मुंह में कीरा परे ते। अइसे हे मोर भौजी हे, तरिया लगे, नंदिया लगे, खेत लगे, खार लगे, मोर चारी निंदा करत हे, तोर चारी कर दे। आई? तोर चारी पेट भरथे रे? भगवान के नाम ल लेबे त पेट ह भरही ओ, चारी निंदा करबे ना त धारे धार बोहाबे। ले, अइसे धर। अइसे करना हाथ ला रे। ले ना माँ, देहूँ, देहूँ किथस, अतिक बेले नहीं देवस माँ। हाँ, दूहूँ। फेर छोड़ना मत। अब्बड़ भूख लागत हे माँ। अउ छोड़बे ना। अइसे दान ला सुंदर गंध बे तान मार, गोह गोह मार, नरेटी काट ले बोझ ले दे, खाबे रे दोबला। हाँ माँ। पेट के फुट्टा ले खवाहूँ तोला। चल धर अइसे रही रे। हाँ रे। नंबर हे। हेलो। ए नंबर 1, अउ ए 2, अउ ए 3। हे माँ, ये मोला का चीज धरावत हस माँ? मैं तो सोचत रहेंव माँ कि आन दिया तो मोला पेट भर भोजन दे। आज वही भोजन देथे कि मैं आज कोई भी दान देबे तेला मैं धर के ले जाहूँ कहिके तोर से जबान करेंव माँ, लेकिन मोला कहाँ दान ल धरावत हस माँ? का बोले? का बोले? हे माँ, मैं तोर दिए दान ल मैं नहीं ले सकंव माँ, नहीं ले सकंव माँ। हाँ, हाँ, रात दिन मोर अंगना में खा बोज के जात हे दोबला हा, कनवा हा, ये भिखमंगा हा, एला नमक ह नी लगत हे वो। मोला भाषण सुनाथे, भाषण। सारी दुनिया ल तो मैं भाषण, रामायण, चौपाई, गीता, भागवत मैं सुनात हों, त ये मोला सुनाही दोबला हा। माँ, तोर दिए दान ल मैं कभू टाले नहीं हों माँ, लेकिन मैं रोज के जइसे मोला पेट भर भोजन देस माँ, आज मैं उही दिही कहिके मैं तोर से जबान करेंव माँ। अच्छा, त ते मोला रामायण चौपाई सुनात हस रे। मैं ह नहीं सुने हंव रामायण चौपाई ला, ते मोला रामायण चौपाई सुनात हस। इही ला कथे, सोझ में घी नहीं निकले, टेड़गा में घी निकलथे। अब कैसे? ओला मैं बतात हंव। तोर मुंह में अग्गी लगा रे रोगहा, दोगला, कनवा, भिखमंगा, छोलिया, रात दिन मोर घर में आत हस, खा बोज बोज के जात हस। कतरो खवात हंव, नमक नहीं लगे तो नमक हराम। हे माँ। कहाँ के? का बिगाड़ करे माँ जी मैं, हमला मत मारत पीटत माँ। अरे! तोर दिए दान ला मैं कब मना करे हंव माँ, लेकिन मैं ये दान ला नहीं ले सकंव माँ, नहीं ले सकंव माँ। हाँ! ते चंदा के सामने जबान करत हस, ते जबान के पालन नहीं करत हस, रोगहा तो। मार गोंदा गोंदा के कुकुर नहीं खावत तो। अरे लकड़ी जल कोयला भये। तुंहर मुख ला काला काला रोगहा। अउ कोयला भये राख। मैं अभागिन अइसे जले, न कोयला भये राख। मत मारो गरीबी को, गरीबी रो देगा। ऐसा मौका पर उजड़ी सही खो देगा। अरे कनवा, हाँ, माँ। तोर लेखे दुनिया में कतको हे। ये घर तक तुंहर मुख ला काला करो, निकल बे, तुंहर दोनों झन के का गति करो, तोर नाच करता पड़े। कोन जनम के बदला लेथस माँ? एक तो मैं आँख के अंधा माँ, अरे दुख में तोहरा उधरावत हस माँ। ए दुखिया, अउ तोला मार के पीट के निकालत हे, तो निकालत हे, तोर संग में मोला भी मार के निकालत हे। दुखिया, ते मोर कहना मान ले दुखिया। ये गाँव में, हेलो, हेलो। गली खोर में मांगत मांगत मैं अपन जीवन यापन ला करत हंव ना। न ये गाँव में घर हे, न खार में खेत हे दुखिया। ये दुख ला मैं झेलत झेलत अपन जिनगी ला पहावत हंव। दुखिया, ते मोर संग जाके अउ दुख में दोहरा मत झपा। ते वापस हो जा दुखिया, वापस हो जा। अरे पापी, तोला बारंबार समझात हंव, मोर बात ला नहीं माना। ये धर ए कटोरा ला। अब ये घर रे तोर मुख ला काला कर, नहीं देबे तो का गति करहूं। कान खोल के सुन ले, आज के बाद ये गांव में आबे, ये बस्ती में कोई जगह तोला देखूं, गोंदा गोंदा काट के पीछे तोर मरे दाई ददा के माथ खाबे रे दुष्टिन, ये घर में ते है। देख ले भैया, आज मोर भाई आही तो मोर भाई ला का जवाब देहूं? पर ये बहिनी ला एक अंधवा के हाथ में धरा दिस। जाथों मोर बहिनी सन, एक कन मिल तो लेथों। ये दुखिया, उठ बहिनी। का बताओं रे मोर लइका हो। धिक्कार हे मोर जइसे भाई ला कि आज तुमन ला मैं नहीं बचा सकेंव, पर आज तुमन ला बचाए के प्रयास करेंव दुखिया। ओ कलंकनिन आज राक्षस रूप धर के मोला भी मार दिस। मैं चल बहिनी कहिके लेग जतेंव, तो आज मोर घर में जाके आगी लगा देतिस। पर दुखिया, मैं का बतावंव बहिनी, आज मैं मया में मोर घर में ले जाहूं, जाके काली के दिन में मोर घर में जाके आगी ल लगा दिही बहिनी। सूरदास, मैं का बतावंव? वाह रे भाई, ये बहिनी दुख भोगत हे तेला नी ले सकस। धिक्कार हे मोर जइसे भाई ला। दुखिया, मैं तोला का लेगों बहिनी। मोर भाई करा कोई जबान नहीं हे आज। दुखिया, अइसे कर बहिनी, ते तुलसीदास, तुलसी महिमा के पूजा करथस। जा बहिनी, तुम भीख मांगत मांगत जाव अउ मंदिर में कुछ दिन रहि जाव। मैं मोर घर में नी लेगे सकों। काबर मोर घर में लेगहूं त आगी लगा दिही। तेकर से अच्छा तोर किस्मत में जइसे हे बहिनी, जा, जा। तहीं गोसइया, तहीं पोसइया, तहीं जीवन के आधार। तोरी दुआरी ला छोड़ी के दाई, जाहूं मैं का माटी के दिया मा कतिक अंजोर। नानचुन बाती के नानचुन जोर। बाती के नानचुन जोर। माटी के दिया मा कतिक अंजोर। नानचुन बाती के नानचुन जोर। ये गरीब ला तुरंत दान दे रे माँ। अरे माँ। हे माँ। भैया हो। ये गरीब ला दान दे रे माँ। ना सुन्ना हवय मोर तुलसी के चौरा, दिया बिना तरिसत हे मन मोरी भौरा। दिया बिना सुन्ना हवय मोर तुलसी के चौरा, दिया बिना अरे भैया हो। तरिसत हे मन ये गरीब ला कोई 1 पैसा, 2 पैसा दान दे दे बा। दिया साई हीरा मोती ला झन जो। दे दे दाई हो। ये बस्ती में चुन्नी भीख मांगत हे माँ। दिया बिना मोरी सुन्ना हवय मोरे महला अटारी। दिया बिना तरसत हे राजा। भैया। करत हे राजा भिखारी। दिया सन हीरा मोती ला झनि जोर। नानकुन बाती के नाने हेलो। दुखिया, सुनत हस दुखिया, ये गांव वाले मन हमला पइसा, 2 पइसा दे के, दान दे के हमर कम से कम भोजन पानी के व्यवस्था हो जाही। चल दुखिया, तोला तुलसी माँ के पुजारी नइ कथे, वो मंदिर में मोला ले चल दुखिया, वो मंदिर में मोला ले चल। ए बार निकले ते नइ निकले, एकर मुंह म आगी लगा दे मनो। एकर मुर्दा रेंगा, मार गोदा गोदा काट के कुकुर रखे हुए एकर खटिया रेंगा के मनो। हैं? दुनिया भर म पइसा देवत हे वो मन ला, भिखमंगरी भिखमंगा मन ला, मोला काबर नइ दे पइसा? हैं? ओतिक दिन के यहाँ होते हैं। जाओ भला पता, ये हमर घर के बिलवा घुरघुरा, ओकर बेरा नइ होय। अब कहीं तब के रात दिन रस्ता जोहत हों, ओकर तो अत्ता पता नहीं गौकिन ईमान से। आई, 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 वो कौआ मन कइसे वो मुनगा म चारा बांटत हे बहिनी। आज यही तइसे लगत हे, माँ कसम हमर ह तोर भइया गौआ। आई, कइसे मोर डेरी आँखी अब्बड़ फरकत हे माँ कसम। हमर घर तोर भांटो ही, वो भगवान तोर भांटो ही, मोर डेरी आँखी अब्बड़ फरकत हे गौकिन। आ जाही धानी हो, मोरी गए परदेसी। ईमान से अब्बड़ गौकी, रात को अब्बड़ सपना हो माँ कसम, एको बार नींद नइ परे गौकी। जी भर के देखत रहिहौं राजा ला निहार के, जी भर के देखत रहिहौं राजा ला निहार के। आज बिहनिया ले मोरी डेरी आँखी फड़कत हे। आज बिहनिया ले मोरी डेरी आँखी फड़कत हे। छानी म बइठे कौआ काँव काँव करत हे। छानी म बइठे कौआ काँव काँव करत हे। सुरता के डोरी ला मैं राखे हँव बांध के। सुरता के डोरी ला मैं राखे हँव बांध के। जी भर के देखत रहिहौं राजा ला निहार के। जी भर के चलो संगवारी हो, मोला रायपुर शहर गे बहुत दिन हो गे रिहिसे, अउ मोला मोर बहिनी के याद सतात हे। चलो घर तरफ जाथों अउ जाके घर तरफ के हालचाल पता लगाथों। ए चंदा। आई, रायपुर वाले मन आगे तइसे लगथे बहिनी। गौकी तभे अब्बड़ मार डेरी आँखी अब्बड़ फरके वो। अउ ए चंदा। आई, आथों जोड़ी, आथों वो। ये ले पानी, ले, पाँव परत हँव दाई। सदा सुहागी रह चंदा। दे, बेग ला दे, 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 बेग ला दे, बेग ला वो। रख रे भाई। कतक दुरिहा ला हव दाई, मैं खाए नी पिए हँव ते। वाह चंदा। ले गोड़ ला धो, ले गोड़ ला धो। मैं समझथों, समझे ना? मैं अभी रायपुर शहर से आत हँव, तुरंत लोटा में पानी मोर बर निकल गे। मैं तो सोचथों चंदा, तोरे जैसे नारी हर भैया मन ला मिले, ताकि उनकर घर स्वर्ग के बरोबर चले चंदा। चंदा, एक काम कर, ये लोटा के पानी ला भीतरी डहर रख। काबर, मैं अभी गोड़ हाथ धो के आत हँव, समझे ना? लेकिन एक बात बता चंदा, आई? मैं तोला देखथों, हाँ? एके झन दिखत हस। आई, तुमन रायपुर गे रहेव तेन सब बने बने? सब बढ़िया बढ़िया चंदा, ओ डहन के बाते झन पूछ। आई, तो बने खाए पिए मिलिस ते नहीं मिलिस ओ? अरे, खवाई पियाई के बात ल कथस, ये रायपुर शहर में का खाए पिए ले नहीं मिलही वो? तभे तो मार दाई, हाँ। एकदम अउ गाल मन चिक्कन चिक्कन दिखत हे, गौकी। एकदम चिक्कन चिक्कन दिखत हे ना? अरे, रंग रंग के खाए पिए ले मिले हे वो। हाँ। हाँ, हाँ। चंदा। हाँ। ते ह दिखत हस, घर में लइका मन नहीं दिखत हे, ओमन कहाँ हे वो? आई, हमर नोनी के बात करथो? सुनत हो ना, नोनी के भैया। हाँ, हाँ। हमर एक झन ननंद। हाँ। बेटी कहन चाहे बेटा कहन। बेटा कहन, ओला दुनिया जानत हे। वही लइका ला देख के घर में मन ला मड़ाए हन जोड़ी। मड़ाए हन भाई। सुनत हस ना? का बात हे? सुंदर अकन मार नहवाए हँव लाइफबॉय साबुन में। हाँ, हाँ। मुड़ कान ला कोरे हँव। हाँ। मंदिर के पूजा करवाए हँव। अच्छा काम करे। धुक धुक के खाना खवाए हँव। हाँ। अब बीच कुले हमरा का था, त तुमन आथो दाई। वाह चंदा वाह। माँ के ममता ला तैं नहीं देबे तो दूसरा थोड़े अरे दिही वो। तया हो। अरे अबोध लइका हे, समझे, बचपना से, छोटे से हम बड़े करे हन भाई। चंदा, हाँ। एक काम कर, ते हा स्कूल छोड़ के हस ना? हाँ। तो मैं एक काम करत हँव, मैं जल्दी दुखिया ला धर के आत हँव, खाना बना के तैयार रखबे। हाँ। समझे ना? ओकर बाद सब परिवार मिल के खाना पीना ला खाबो। अउ तुँहर भाई के बारे में नहीं पूछस? तहूँच कहत रहे हँव। ये दाई, तुँहर भाई के बात ला मैं काला बताँव जोड़ी। धांधू के बात ला। सुनत हो ना? हाँ, हाँ। मोला कथे ये भौजी, हाँ। काय बाबू, काय दादा, काय वो? बने बात किहिस हे भाई। अई बड़ दिन होगे पूड़ी खाए, खाए बात हे भौजी। हाँ, हाँ। पूड़ी बना न या कथे। अच्छा, अच्छा। तहन बरा बना न या कथे। हाँ। अई मार 1 किलो पिसान ला मार पूड़ी बनाएँव। दादा रे। अउ 2 किलो दार के बरा बनाएँव। अच्छा। का खवाई खाइस दाई, सफल मार खा डारिस वो। का बोले, एक ठन खा डारिस वो? एक ठन मोर नी बचाइस वो, एक ठन नी बचाइस। मोर पेट फूल गे, मोर पेट फूल गे खवाई के मारे। गरीब घर के लइका हे, समझे? तरिया डहन गिस हे। हाँ, हाँ। बइला भैंसा मन ला धोए बर डबरी डहर। तरिया तरफ गिस हे? हाँ। एक काम कर, ते खाना बना के जल्दी रख। हाँ। मैं पता लगा के आत हँव। हाँ, ले, जल्दी हो। धर के लात हँव। जल्दी हो भाई। संगवारी हो। बइठे मत भुलाबे। अरे बइठे ले नहीं भुलाँव भाई, मैं जल्दी जाहूँ, जल्दी आहूँ, समझे ना? और हम चलो संगवारी हो। माँ के ममता ला देख। तो आँखी में देखी भाई, अजीब हवे। देखी मढ़ा कौन जा रहा? हमर घर के मुँह हम बैठी हो। छोड़ के आगे हे। एकर खटिया ल काटो, एकर कथरी काटो ते दोबला। ए वो। का बात हे? जब ले गे तब ले मार रात दिन कमाई के मारे बड़ हाथ गोड़ पिरात हे दाई। अच्छा, अच्छा। विडाल एक कन भट्ठी डान चल देबे, एक पौवा ला लेबे गऊ। वाह रे, वाह रे। भैया मन आई, एक पौवा पीबे त हाथ गोड़ के पीरा मारथे बहिनी, काला बताबे। मोर नारी सती पति हे कहाथो तो भट्ठी पौवा मंगात हे। चलो संगवारी हो, स्कूल तरफ जाके देखथों अउ जल्दी छुट्टी मांग के मैं घर तरफ आहूँ। अरे ओ मास्टर भैया, आओ, नमस्कार, नमस्कार। नमस्कार। अउ सब बढ़िया? हाँ, सब बढ़िया। गुरुजी, हाँ जी। मैं तोला ये कहिथों, हाँ। सबके लइका मन ला देखथों भाई। हाँ। यहाँ दे छुट्टी होके, हाँ। यहाँ दे बइठे बइठे हवे। अब मोर दुखिया ला कइसे अभी तक छुट्टी नहीं करे हो भाई? तुँहर लइका के हो? हाँ, हाँ। वो आज 15 दिन होगे। अच्छा, अच्छा। 10-15 दिन। हाँ, हाँ। मैं आपे कर जवइया रहे हँव। हाँ, हाँ। मोर कर जवइया रहे हो? हाँ। अइसे का काम लेके भाई? लइका ला काबर स्कूल नहीं भेजत हो? अच्छा। हाँ। काबर मजाक करथो गुरुदेव? नहीं, सही बात, बात। अभीच ओकर भौजी बताइस हे, हाँ। खवा पिया के नहवा खोरा के सुग्घर स्कूल में छोड़ के आत हँव कथे, हाँ। अउ तुमन कथो 15 दिन होगे स्कूल नहीं आत कथो। हाँ। ये का बात करथो भाई? अउ नहीं तो भाई को नाम ला काटे दे। अरे भाई, अरे हो सकथे लइका ज्ञान हरे, हाँ। भैया के याद हो सकत हे ओकर दिमाग ह। अरे आदमी भर दिखत हस, ऑटो कहाँ हे गा? चलो, चलो, चलो। ए, सुना तो। काय जी? अरे, मैं बस स्टॉप ले ना ऑटो पता करके आ गे हँव। चलो, जल्दी जाना हे। हाँ, बिल्कुल। ले चलो। ये ऑटो वाले भैया आए हे। हाँ। चल, बोझा धर, चल, जल्दी चल। ये मोर ऑटो रिक्शा तैयार हे। अच्छा, ये सामान हे? हाँ। आहा, ये चलो, ये मोर ऑटो रिक्शा में जोड़ देथों। हाँ, चल। मैं कहत हँव ना, पंचर मत होबे कहिके। ना, ना वो, उठावो। अइसे मारथों ते नहीं। चल। ये देख, एक ठन अउ हे भैया, एक ठन अउ सामान हे गा। अरे हाँ, अच्छा, ये इतना वजन मेरा ऑटो रिक्शा बोहता है। हाँ। हाँ, चलो। चलो, जल्दी चलो भैया। टेम्पू वाले भैया, मोला टेम्पू मा बैठा ले। आइए भैया टेम्पू वाले। ये दे। बाबू, मोला टेम्पू मा बैठा ले। ये दे, अइसे कर, ए सामान ला अइसे रख दे। ये दे। अच्छा, ये जी, तुमन काकर घर जाहू? अरे, मोला पूछे भैया? हाँ, हाँ। अब नाम ला तो मोला पता नहीं हे जी। अच्छा, ए नोनी। अई काय टेम्पू वाले? तुमन काकर घर जाहू? अई मोला किहे गा? हाँ, हाँ। हमन ह ना, ये दिनुराम भैया घर जाबो गा। ये दे, त मोला नी चिन्हस वो? मैं तो धांधू हरों, तोर भाई वो। ओहो। अरे, अरे। ते धांधू हस? हाँ, हाँ, चलो, चलो, घर में चलो। अई, मैं तोला नी पहिचानत रहे हूँ भैया। ये दे, कहाँ पहचान? मोला माफी देबे गा, पाँव परत हूँ। खुशी रह। ये वो। अई, का हो गे वो? ते हा जल्दी खाना पीना इकर बर बनवा। ए दाई, मैं रांधे जात हों, जात हों, जात हों। तुलसी चौरा के दिया ला, अब नरियर माड़े जात हों। ये दे। रांध के खवावत मैं जात हों। अइसे, ते हा रोज के हमर मंदिर के नरियर हा चोरी होथे, मोला जाना जरूरी हे। हैं? ले नोनी, गोड़ धो ले, चल गड्ढा। ए जी। हाँ, हाँ। ये हा भौजी हरे, पाँव पर ले। पाँव परत हों दीदी। अई खुशी रह भाई, खुशी रह गा, खुशी रह। ले चल भौजी घर तनिया। चल भैया घर डहर गा, आओ चाय पानी पियो। ये, अरे चलो भैया, मोला मंदिर में जाना हे। चलो संगवारी हो, मैं मोर बहिनी ल पता लगात लगात इतना दूर निकल गे हूँ, लेकिन आज तक मोर बहिनी के सोर खबर नहीं मिलिस। वाह परमात्मा, कोई जगह तैं मोला मुलाकात करवा देते मालिक। इही ला कथे संगवारी हो, बने बने में नारी नहीं ते पुरुष के बीमारी। देश बिगड़ गे भैया चुगली अउ चारी। इही नारी के कारण हनुमान जी सोने के लंका जलाइस, अउ इही नारी के कारण संगवारी मरगे दुर्योधन के 100 भाई। इही ला कथे संगवारी हो, सुन संगवारी मैं काला सुनाऊं, नारी के महिमा हवय अपार, काला बताओं मैं नारी महिमा। बताओं मैं नारी महिमा, देवता घलो नहीं पावे पार, काला बताओं मैं नारी महिमा। नारी मोर घर में चंदा, एक नारी मोर घर में चंदा, अपन पति ला भिखारी बनाय, तोला जगत आई ठोकर खवा के। जगह वो हा ठोकर खवाय, काला बताऊं मैं नारी। चलो संगवारी हो, सामने मंदिर हवे, अरे ये उनसे जाके अर्जी विनती कर। कैसे जी? हाँ। ते रात दिन मंदिर में नरियर के चोरी करथस ना? अरे मैं नरियर के चोरी नहीं करों भाई। तब? मैं तो यहाँ अपन बहिनी के सोर खबर बर मन्नत माने बर आ रहे हूँ। बहिनी? हाँ गा। कोन बहिनी? अरे मोर बहिनी दुखिया बहिनी हरे गा। अब मोला चिन्हथस? नहीं चिन्हत हूँ मैं तो दीनू हरों गा। हाँ? दीनू हा? दीनू तो मैं हरों गा। अरे ते दीनू हरस? हाँ। पर मैं कोनो जानथस? कोन आस? धांधू हरों, धांधू गा, धांधू हर। ते धांधू हरस? वाह भाई वाह। त मोर बहिनी के सोर खबर मिलिस का गा? हाँ, ते मोर रहत ले चिंता मत कर, हाँ, हाँ। जल्दी चल। चल भैया। अच्छा, भौजी कहाँ हे? तोर भौजी के, ओकर याद करथस, वो दूसरी नोद सुते हे। जैसी करिनी वैसी भरिनी, ये दुनिया मा होवत हे। कोनो हाँसत हे, कोनो रोवत हे, कोनो हाँसत हे, कोनो रोवत ए भौजी। कोनो बेटी, कोनो दाई। अब भौजी कथों त का कथे, टुरी अउ टुरा नहीं। कोनो बेटी, कोनो बेटी। अरे उठ ना, तोर देवर हरों वो। ये, ये, मर गे दाई, मर गे दाई। दाई, दाई, मैं का करंव? हैं? मोला चेचकार के पटकथे दाई, मैं का करंव दाई? तोला चेचकार के पटकों नहीं। एके दारी जजरंग ले कचारथे दाई। तोला हनुमान असन लंका म फेंक दूं। काबर? उठ, ए, उठ ना वो। दा, आ, हा, हा, ओ, ओ, हाँ, रुक जा, रुक जा। ए, पीछू त धूरी टेकाय लगही, धूरी। रुक जा, हाँ। अइसे हे। अब देख लेव, ये ह अइसे रखना मुड़ी ल वो। ये ह अभी नए नए विष्णु साय के हेलीकॉप्टर हे। अभी नवा नवा आए हे, त रहत भर ला चालू होथे त नी होय। आहा। ओइसे हे, ताकत हे। ये, या, मुड़ी ला अइसे कर ना वो। ई लत कथे, मारे हस तोर ननद ला, तेकर भुगतना नी भुगतबे त कइसे करबे? मैं कहे रहेंव वाजिब में, ते कुबरी होके रेंगबे, ठीक? मैं कहे रहेंव ना? हाँ, त अपन भुगतना नी भुगतही, त कोन भुगतही? हम तो लड्डू पेड़ा खावत हन। कोन हस रे बाबू, काबर गति गति के बारा लुलु करत हस रे? मैं कोन हों जानथस? आय? मैं हा तोर देवर हरों वो देवर। अई काकर घर के देवर वो, काकर घर के देवर दाई? सोझ नी बतात हूँ, हाँ। सियान मन चल दी। अरे तोर देवर हरों धांधू, धांधू। अई बाबू, पाँव परत हों दाई। खुशी रह, खुशी रह। ये दे, ये वो, कोन ये मन हा? अई? पाँव पर ले। अई पाँव परत हों दीदी। कोन हस वो? मैं परमिला हूँ दीदी। आय? परमिला हरंव। मोर बात ला मान जाबे बहिनी, ते बन जाबे वो, बन जाबे। देखे, तोर मुंह म आगी लगा रे धोंधो। तोर बात ला माने ते कतिक मैं गति गति के होत हों, ना एती के होत हों, ना ओती के होत हों, मैं काला बताऊं, गति गति के होगे दाई मोला। जीना खाना हराम होगे बहिनी। ए, हाँ दीदी। ओ मन ला बला जल्दी। ए टूरी, कहाँ वो? आवत हे, आवत हे। हैं? आवत हे वो। आवत हे? चाय बना, हाँ। जल्दी आवो। ए, आ त जल्दी आ, जल्दी आ। काबर? ए सगा आहे, ओ मन ला पानी दे फट ले। वो सगा आहे, पहिली जाके देख, पहिली जा। ये दे। ले नोनी, सगा मन ला पानी दे दिया। देखे, भौजी हा सगा आहे त अपन हा पानी नी देतिस या, त मोला पानी ल दे दी कथे। जात हूँ दाई, पानी ल दे के आ जात हूँ मैं हा। ओहो, हे भगवान, देखी, मोला सगा आही कहिके मोर भौजी हा, भैया मोला पानी ल दे देबे कहाथे। देख तो भगवान, आज मोर भाई हा अतिक बड़ गांव में ठाकुर कहलात रहिसे, कतिक बड़े आदमी। आज मैं हा मोर भाई के एमे में कुछ बात की कमी नहीं होत रहिस भगवान। आज इसने मोर भाई हा, मोर भौजी हा मोला अपन नोनी बाबू के समान मोला पोसत रहिस भाई। मैं अपन के भाई ला नहीं पहिचानत हों दीनू राम भैया, मोला माफ कर। वाह दुखिया, मोर से बहुत बड़े गलती हो गे बहिनी। मैं अगर रायपुर से नहीं जा रहतेंव बहिनी, वो दिन देखे बर नहीं मिले रहतिस दुखिया। तोन ला ला दोष देबो बहिनी। भुगतो रे नर करम बोहारा, अउ हरि को दोष मत देहु गंवारा कथे। विधाता जइसन जइसन करम में कमाए रथन बहिनी, वइसे वइसे भुगते ल लगथे। चल जा। चल बहिनी, पहिली ओ ला जल्दी, अउ इकर मन के पाँव परा। सुनाथो जी? ए जी, ये हा मोर भैया ए, अउ एदी हा भौजी हरे। भगवान खुश रखे। कोन भाई खुशी रह रे चंडाली तो। या दाई मर गे, दाई मर गे, वो मैं का करों दाई। चल भौजी घर तनिया। पाँव परत हों नोनी। भौजी खुशी रह यार। अच्छा राखी वाखी बांधे के का बांध डारो। सुनत हस बहिनी? हाँ। आज मोर पाट के भाई नी रिहिसे, आज वो सामने में मोर पाट के भाई खड़े बहिनी, ओकर हाथ में सुंदर अकन ले राखी बांध देते हैं वो। भैया मेरी राखी के बंधन को निभाना, भैया मेरी राखी के बंधन को निभाना। राखी के बंधना भैया, राखी के बंधना भैया, झन तैं भुलाना भैया मेरी राखी के बंधन को निभाना। सुनत हस भाई, मैं तोर पाट के बहिनी हूँ गा, ये गरीबी ला चिन्ह लेबे, सुरता करके तीजा ले बर आबे भाई, आबे रे। बिल्कुल बहिनी, आहूँ दीदी, आहूँ। हाव गा।